सारे बहना ने राम राम। मेरे छोटे बड़िया ने, काके ताइया ने, मेरी बहुआ ने, बेटिया ने, बाहणा ने, सारी बहना ने राम राम। भाई, जिस तरह आज मेरे बहना ने भाई कातक शुरू हो गया है, भाई कातक के बारे में, भाई इसका स्नान के बारे में, भाई पूजा विधि के बारे में मेरी बहना ताई भाई या सारी बात करांगे आज इस टॉपिक में, इस कथा में, इस वीडियो में। तो मेरे बहनों सारी भाई ध्यान ला के सुनियो। और के का करे भाई, जुणसी भी बहन सुने भाई, पूरी कथा सुनियो, पूरी बात सुनियो। भाई जिस तरह यो महीना है ना, जो कातक का महीना है ना, तो यो कृष्ण भगवान ने बहुत प्रिय है। और सब तै अच्छी बात है भाई, जुणसी या शरद पूर्णिमा गई है भाई, पूर्णिमा से असल में तो माँ के नवरात्रा तै या जिस तरह गणेश चतुर्थी तै ला ले, पहले अपन गणेश चतुर्थी की पूजा करी, फिर अपने पितरा की करी, फिर आई बापा है ना, माता की करी, भगवती की करी, माँ अम्बे गौरी की करी। और इब है ना आपा भाई जिस तरह कह दिया भी लक्ष्मी पूजन, भी वैसे तो अपना लक्ष्मी पूजन है ना, शरद पूर्णिमा से शुरू हो जावा है। क्योंकि जब शरद पूर्णिमा में जो चांद है ना, अपना पूरा निकला है, करा है, भाई, कई बहना ना पता है या ना पता है, भाई, जिस तरह, भाई, मेरा भी ध्यान नहीं रहा, इसके ऊपर भी एक वीडियो मैं बना दे जरूर। क्यों रात ने आपे जो खीर बना दिया ना, तो वह खीर है ना, आपा सवेरे ना अपने बच्चे ने, सारे ने भी कोई भी बीमारी हो, सारी बीमारी का नाश हो जावा है। तो अपन सुबह वा फिर वा खीर खानी होवा भाई, रात के चांदना में भाई जो चांद का चांदना हुआ है भाई, उसमें रखनी होवा है। क्योंकि जिस तरह चांद है ना, सोम रस बरसावा है, और अपना कोई भी पेड़ पौधा फूल जो भी कुछ होवा है ना, जब चांद की किरण पड़े है ना, जो उस तै है ना, वो सारे फला में, सारे पौधा में, सब कुछ में भाई चांद से उसमें रस बना है और उस रस से अपना स्वाद बना है। तो इस करके भैया शरद पूर्णिमा का इसमें महत्व है। तो भाई शरद पूर्णिमा, भाई शरद पूर्णिमा से माँ लक्ष्मी का आना शुरू हो जावा है। और जिस तरह भी कह भी दे हैं या शास्त्रा के अनुसार भी है, भाई शरद पूर्णिमा के दिन अपन भाई रात ने जागना चाहिए। और जिस तरह आप धनतेरस ने भाई माँ लक्ष्मी की पूजा करा हाँ। तो फिर आगे आप वापस टॉपिक भाई कातक पे। भाई कातक में भी के हुआ है भाई, अपन जिस तरह के का करे, तुलसी माँ की सेवा करनी हुआ है, तुलसी माँ को दीपदान करना हुआ है। भाई जिस तरह अपनी पहला बडेरी थी या जिस तरह अपने तै बड़ी जो बहन थी, अपनी बहन ला ले, अपने माता जी ला ले, तो वह है ना, तो कातक नहाया कर दे। और जिस तरह कातक नहाया कर दे, तो वह पणवासी तै लेकर पणवासी ताई करया कर दे। अगर बहनों अपना पता जिस तरह ये जोहड़ बावड़ी या कुछ भी नहीं, नहर भी नहीं लो लाग दे, और कई गाँव इसे हैं भाई, उनमें सब कुछ लग गए, तो वह बहन तो भी नहा सके है। और असल में पहले वाले भाई टाइम भी नहीं रहे हैं भाई, जिस तरह भाई लेडीज सारे बहन या अपने बहन जुणसी थी, वो इकट्ठी होकर जोहड़ में नहाया कर दे, सवेरे गीता की गुंजार होया कर दे। भी जुणसे भाई बहन उठ्या नहीं करदे, अपने माता पिता उठ्या भी नहीं करदे, वो भी न कहा करदे, वे कातक आली छोरी नहान जावे हैं। भी अपनी देसी भाषा में बोलांगे करांगे। भी हरियावणी है तो भी हरियावणी चैनल है मेरा, तो मैं हरियावणी ही बोल लूँगी। जिस तरह हिंदी भी बोल सका भी, फिर मैं हिंदी जान कर नहीं बोलती। भी चैनल का नाम तो हरियावणी संस्कृति टेक दिया और वो हिंदी बोलने लगी। तो इस करके बहनों भाई जितनी दिक्कत होंदी हो भाई, जुणसी ना हरियावणी जानती होगी, उन बहनों तो थोड़ी दिक्कत होंदी होगी। तो भी जिस तरह भी कातक वाली बात आ गई, तो कातक में भी के का कर दे भाई, अंधेरा में नहाना हुआ है, भाई तारा की छां में नहाना हुआ है या ब्रह्म मुहूर्त में नहाना हुआ है। अगर अपना पजा वो नहीं होंदा तो आपा भाई हर रोज भाई जिस तरह ठंडा पानी में नहा के करके और आपा कातक का नहाना शुरू कर दिया। भाई कातक का नहाना तो के करया कर दे, भी थोड़ी मिट्टी निकाल के उसके ऊपर जौ बो दिया कर दे। भाई जिस तरह इब अपनी साइड तो आपा नवरात्रा में जौ बो लिया, मिट्टी के ऊपर कलश टेक लिया, कर लिया हाँ। और कई गामां में जिस तरह भाई अमावस्या वाला दिन सांझे घाल दिया कर दे, भाई उसका भाई लेण आंदा तो उते दशहरा पे आपे छोड़ दिया कर दे। भाई जिस तरह मटके में डाल के जोहड़ा में धराया करदे। भाई किस किस बहन का यो है, भाई कोई बहन सुणै है तो करै तो ये कमेंट में जरूर बताणा। भाई सांझी भी बणाया करदे, धराया भी करदे, मटक्यां में घाल कै लठ मार कै फोड़्या भी करदे। भाई दशहरा मनाणे के बाद फिर 20 दिन के बाद आपां दिवाली मनाया करदे। जो आपणे ये दिन होया करदे, ये सारे भी त्योहार ऐसा का सीजन चाल पड़्या करदा। तो कात्तक में आपां सवेरे उठ कर नहावां धोवां करां अर भाई दीपदान, भाई दीपदान सुण्या, भाई दीपदान के हुआ, भाई दीप का लगाणा, भाई किसी पौधा के नीचे लगाणा या किसी को जिस तरह मंदिर में करया हुआ दीपदान, खुद का दीवा ल्या कै, पित्तल का, चांदी का, मिट्टी का, कुछ भी हो, वो दीपदान हुआ है। अभी लगाणा करणा, भाई जिस तरह इब तो आम बात है, भाई तुलसा की पूजा करणा, सारी बहन पूजा करै हैं, कोई नई बात नहीं है। भाई सोचेंगे भाई कदे ज्यादा ज्ञान बांट दियो। भाई तुलसा के हरेक घर में पूजा हुआ है इब तो, क्यों सारी बहन भी सूरज ते भी पाणी देवैं हैं, तुलसा ते भी पाणी देवैं हैं। अर जो कात्तक में जो कृष्ण भगवान नै जो कात्तक पसंद है, असल में तो हर रोज सब करै है। भाई कात्तक में आपां नै भाई पंच देवता का पूजा करणा चाहिए। हर रोज भी होवै है, अगर जुणसी बहन जमा नहीं करदी हो तो कात्तक में जिस तरह बहन संकल्प लेकर, जिस बहन का आज का दिन मिस हो गया, कोई बात नहीं, कल तै भाई शुरू कर देणा। भाई सुबह उठ कर नहा धो कर भाई दीपक लाणा, उसनै तुलसा माँ को दीपक लाणा, पाणी देणा, सूरज को पाणी देणा। अच्छा, फिर जिस तरह कह दिया भाई पंच देवता कुण से हो गए? भाई पंच देवता का मतलब हो गया कि विष्णु भगवान, भाई ज्यूकर कृष्ण भगवान विष्णु भगवान के अवतार हैं। तो फिर माता भवानी होगी, गणेश हो गया, हैं, शिव भगवान हो गए और सूर्य भगवान हो गए। ये भाई पंच देवता के हर रोज आपां नै पूजा करणी चाहिए। तो ये पंच देवता होवैं हैं। भाई जिस तरह तुलसा को दीपक लगा कर थोड़ा बहुत आपां मीठा का भोग, कुछ भी हो घर में, जरूरी कोनी है, जिस तरह भगवान को भोग लावण है, भाई शाम को सवेरे, भाई जिस तरह कृष्ण भगवान भी खुश हो जावैं। हर रोज करते रहो तो हर रोज भी खुश हो, फिर तो आपां नै न्यारा दिन कहण की जरूरत कोनी, भाई कात्तक क्यों पसंद है। भाई इसकी हर रोज पूजा करांगे तो भी आपां नै भी या आंदी कोन्या, कि हम सारी बहन आपां तो भी हर रोज करां हां, ऐसी कोई नई बात नहीं है। भाई जुणसी नई बहन है या जिसनै नहीं कर राख्या तो वा बहन थोड़ी आपां सोच ले, हाँ, कोनी नहाया धोया जांदा, काम है डांग, भी पशुआं का काम है, खेत का काम है, तो उन बहनां पै नहीं करे जांदा। तो वा बहन जब साबत साल में तो कात्तक का भी कर लेगी न्हाण, तो भी वो भी उसनै बहुत पुण्य या फल देने वाला होगा। भी अपने शास्त्र में भी इसका है, अपने हरियाणी कल्चर में भी इस चीज़ का है। भी कुछ छोटे छोटे इसी बात है भी जो शास्त्र में नहीं है, जिस तरह अपना करवा चौथ का व्रत हो गया या सप्तम का व्रत हो गया, तो ये अपनी हरियाणी कल्चर में है या चीज़ है। तो भाई, तो इसमें के है भाई, अपना थोड़ा हा ध्यान भाई विष्णु भगवान नै का हुआ है। भाई करवा चौथ में भी विष्णु भगवान का नाम लेणा, सप्तम नै भी विष्णु भगवान का नाम लेणा। भाई सारे जो कात्तक का महीना विष्णु भगवान को अर्पण है। तो भाई इसमें तो बहन फिर जिस तरह न्यू है भाई, पहले जिस तरह भी गणेश की पूजा करांगे, तो गणेश की पूजा कैसे होगी? तो अपने सब नै पता है भाई, मोतीचूर के लाडू पसंद है, दूब पसंद है भाई, आपां थोड़ा बहुत, आपां नै श्लोक आवै तो उसका श्लोक बोल लें, ना श्लोक आवै तो फिर भी वो फूल, ये धूप दीप आप उसको अर्पण कर द्या। जैसे विघ्नेश्वराय वरदाय, सूरप्रिय लंबोदराय, सकलकाय जगदीताय, नागनाय सुरति यज्ञ विभूषिताय, गौरीसुताय गणनाथाय नमस्तुते। इब जिस तरह इब इसमें एक छोटी सी मैं लघु कथा, छोटी सी कथा सुनाऊंगी अपने बहनां नै। भाई जिस तरह गणेश भगवान नै एक बार नै धरती पै आ जाए हैं और वो थोड़े ही चौल ले रहे हैं, थोड़े ही अपने दूध ले रहा है और वो हरेक गाम में, साबत गाम में घूम जा, भाई मेरी कोई खीर बना दो, मेरी कोई खीर बना दो। अगर कोई न्यू द्वार पै आवै है, करै है रे और रे सारे ढाल के वह कोई जिस तरह किसे का तो मन भाई जिस तरह पिघल जावै, किसे का ना पिघलै, तो फिर के करया, एक बुढ़िया नै बोली, ल्या मैं बनाऊंगी तेरी खीर। भाई गणेश भगवान नै उस बुढ़िया को वह चावल और दूध दे दिया। और के कहा गणेश भगवान नै, जिस तरह भाई जुणसा भी बड़ा भिगोणा या जुणसा भी बड़ा बर्तन हो ना, तो उसमें ना भी खीर बनानी है। तो बुढ़िया तै सोच्या भाई बाल रूप है, भाई वो कहंदा होगा, भाई उसका कहणा था ना, उसनै है ना अपणा बड़ा है उसमें बर्तन में वा खीर चढ़ा दे है। तो वा खीर आच्छी जमा पूरा जितना भी बड़ा चढ़ाया वो सारा बड़ा का बड़ा वो खीर में भर गया। तो फिर के करया बुढ़िया नै अपणा वा खीर उसकी बहू नै देख ली, उसके पोते नै देख ली, तो उन्नै उसके पोते नै लुकमा सी भी वा खीर बणे ना, बहू नै कटोरा खा लिया, पहले पोते नै खा ली, फिर बहू नै खा ली, और बहू नै भी एक कटोरा भर के एक साइड रख लिया, भाई फिर बाद में मैं खा लूँगी इसनै। तो फिर उसनै के कहा बुढ़िया नै, भाई अपणी खीर खैर बणा के करके, तो उसनै कहा भी गणेश भगवान भाई आप खीर खा लो। तो तब गणेश भगवान नै कहा, भी मन्नै तो खीर पहले ही खा ली थी, भी जिब तेरे पोते नै खाई, तेरी बहू नै खाई, तेरी पड़ोसण नै खाई ना, भी उस टाइम पे पड़ोसण भी लेगी घाल के, भी जब ही खा ली थी खीर मन्नै तो। तो फिर के करया ना अपणा उसनै, तो भाई न्यू बोली, भी इब आपनै तो खा ली, तो भी मैं इस खीर का के करूँ? तो फिर उसनै कहा, भी आप अपणे इसमें गाम में जाके भी हर एक ती बांट दे या खीर। तो उस बुढ़िया नै सारा गाम में वा खीर बांट दी। और खीर बांटणे के बाद भी उस भिगोणा में न्यू ही खीर रह गई, उस टोपिया में खीर न्यू ही रह गई, जो बड़ा हा, जो बर्तन ले रहे थे वा। तो फिर के करया उसनै, तो राजा नै बेरा लाग गया। राजा नै बेरा लाग गया तो कहण लाग गया, भाई उस बुढ़िया को पकड़ ल्याओ। तो उस बुढ़िया नै जब राजा के पास ले गए ना, तो वो उस खीर में है ना कीड़े मकोड़े चाल पड़े। तब फिर है ना उसनै कहा भी, राजा नै सोच्या भी इस खीर का के करांगे, इस गंदी खीर नै यो करण लाग रहा, उन्नै कहा ले जा इसनै उल्टी। तो फिर है ना उस बुढ़िया नै ना वा खीर है ना अपणा घरां ले आई। और अपणा घरां ल्याणे के बाद तो उसनै अपणे रख दी। फिर कहण लागी, हे गणेश, इस खीर का मैं के करूँ, भाई इसमें तो कीड़े मकोड़े हो गए और खामखा मेरी बेइज्जती होवेगी। तो फिर जब कहा भगवान नै उसनै, भाई तो है ना इस खीर नै एक खड्डा खोद कर तेरी झुपड़ी का कूणा में गाड़ दे। तो जब उसनै है ना उस झुपड़ी का कूणा में वा खीर गाड़ दी, तो रात होगी। रात होणे के बाद गणेश नै उस झुपड़ी का लात मार दी। तो जब सवेरे बुढ़िया उठी तो उसकी झुपड़ी का तो महल बण्या पाया। भाई जिस तरह भाई गणेश भगवान नै उस बुढ़े की भाई जिस तरह, भाई उसनै उसका मन पिघला भी दूसरे के प्रति प्यार दिखाणा, पिघलणा भी। एक तो कह दे हांडै है, न्यू है, या है, वा है, भाई कोई भी गरीब होया तो भाई असल में तो कोई मांग कर राजी नहीं है, कोई कर कर राजी नहीं। अगर कोई करावे तो भी जितना भी अपणा बण सके थोड़ी बहुत आपां सेवा करणी चाहिए। असल में तो आजकल भी साधु संत इस तरह हो गया भी हर एक चीज बदनाम करा के भी हर एक बहन नै डर लागण लाग गया, कदे खामखा या चीज नहीं हो। तो भी जिस तरह उस बुढ़िया नै उसका बणाया और गणेश भगवान नै उसकी मनोकामना पूरी करी, इसी तरह भी गणेश भगवान जो भी इस कहाणी नै सुणा रहे और उसकी मनोकामना पूरी करणा। बोल गणेश महाराज की जय हो। तो फिर ये जिस तरह बहनों भी अब दूसरी कथा सुणाऊंगी इसका गेल भी कात्तक की कथा का भी के मतलब है। तो ये भी कथा भी नहाण के बारे में तो बहनों मन्नै पहले ही बता दिया, भी सवेरे उठ के ब्रह्म मुहूर्त में नहा ले कर ले, भाई जिस तरह तुलसा नै पाणी दे दे, गंगा जल छिड़क के अपणा मंदिर में बैठ के 2 मिनट, 5 मिनट, भाई किसे ते कुछ भी नहीं कहणा होता। हे कृष्ण भगवान, हे तुलसा माँ, भाई मन्नै तो और कुछ आंदा नहीं, अर भाई जिस तरह मन्नै दीप ला दिया, यो कर दिया, अर आपको नमस्कार है, भाई मेरा ये नमस्कार स्वीकार करिए माँ। भाई तुलसा माँ को बोलणा है, अभी कृष्ण भगवान को भी बोलणा है। जिस तरह पे तुलसा को बोलांगे तो कृष्ण भगवान आप खुश हो जावेंगे। जिस तरह भाई एक बुढ़िया थी, तो वा बुढ़िया है ना अपणा भाई इसकी के कहा करें, तुलसा माँ की सेवा करया करदी। तो वा सेवा करया करदी, तो उती करदे करदे घणे दिन हो गए। तो वा तुलसा माता वा सूखण लागी, सूखण लागी। वा के कहंदी, हे तुलसा माता, भाई अच्छा सा मन्नै भाई बेटा देणा, पूत देणा, भाई जिस तरह के कहा करै चंदन की चौकी देणा, झालर तकिया देणा, हैं, अर के कहा करै कृष्ण का मन्नै कंधा देणा, अर बढ़िया है दिन भाई मेरी मृत्यु होवै। तो वा तो उसनै सब कुछ अन्न धन देणा, पोता देणा, सोन्ने का कटोरा में दूध पींदा, अर भाई उसनै है ना, उस बुढ़िया नै सब कुछ मांग लिया। तो वा अपणा तो तुलसा माता भी सोच में पड़ण लाग गई, भाई चल सुथरा है दिन इसकी मौत भी दे देंगे। अर अभी मैं कृष्ण नै क्यूकर ल्याऊंगी इसका कंधा देण खातर। अरे और तो उसनै तुलसा माँ नै वा चिंता होण लागी, चिंता होंदे होंदे वा तो सूखण लागी थी। अर फिर सूख के पीछे तो कृष्ण भगवान नै तुलसा माँ से पूछ्या, भाई तो आप इतनी कमजोर क्यां तै होंदे जाण लाग रहे हो? बहना, कमजोर मैं भी हो रही हूँ कदे न कदे। भाई आप इतनी कमजोर क्यों होण लाग रहे हो? तो उसनै कह्या, भाई जिस तरह नै या बुढ़िया भाई मेरी सेवा करै है, अर सेवा भी करै है, तो इसनै तो इसी इसी चीज मांग ली, भई दूध का कटोरा, भई पोता तो दूध, सोना का कटोरा में दूध पींदा ओड़ो, भई सुख समृद्धि भी मांग ली, सब कुछ है। भई सोना का कटोरा में दूध पीवैगा तो उस घर में आपे हो जावैगा। फिर बाद बाकी उसनै के कह दिया, भई चंदन की चौकी हो, झालर तकिया हो, भई खान पान भी बढ़िया हो, और बैकुंठ धाम मिलै, और कृष्ण का कंधा मिलै, और गैस की मन्नै मृत्यु मिलै। तो बोले, अच्छा। बोला, कोई बात नहीं, न्यू कह चिंता करण की तन्नै जरूरत कोनी है, न्यू कह। तो फिर के होया, भई वा बुढ़िया करदे, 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 फिर वा बुढ़िया भी, वा अपणा, के कहा करै, मौत भी आगी उसकी, उसकी गैस नै मौत आगी। तो गैस नै मौत आणे के बाद है ना, के होया, तो सारे लोग भाई उत ठावैं अर्थी नै, अर वा तो उसकी अर्थी ए नहीं उठै, वा जमा वजनदार होगी। वजनदार होगे तो सारे लोग कहण लागे, भई इसा के इसमें वजन हो गया? न्यू कह तो पूजा पाठ भी बतेरे करया करदी, सवेरे शाम मंदिर में भी जाया करदी, तुलसा माँ नै भी पूज्या करदी। तो भाई इसकी तो अर्थी और जल्दी उठणी चाहिए, न्यू कह इसा तो इसा के हो गया? तो फिर कहण लागे, भाई अपणा जो भी लोवै लागै वा हालै नहीं, जो भी लोवै लागै वा हालै नहीं। हाँ, तो फिर अपणा तुलसा माँ नै कृष्ण भगवान तै कह्या, न्यू कह आपनै जो वादा करया था, अर आज इब उसकी अर्थी को भी कौन ठावैगा, करैगा रो रा, न्यू कह इब आपनै तो कांधा जरूर देणा पड़ेगा। तो कृष्ण भगवान नै एक बुड्ढा का रूप लेकर आए। अर बुड्ढा का रूप लेकर कर कर और उस भीड़ में को लिकड़ कर, न्यू कह, के होया, के होया? भई कहण लागे, न्यू कह, भई बुढ़िया की अर्थी कोनी उठदी, भई इतने वो हो गया। तो फिर उसनै है ना कह्या, भई थोड़ी ही दूर हटो। तो वा है ना, वा बुढ़िया है ना, उस बुढ़िया के कानां में जाकर भई कृष्ण भगवान नै कह्या, भई मैं आ गया हूँ, अर मैं कृष्ण भगवान आपको कांधा देण आया हूँ। अर भई आपकी जो भी झालर तकिया भी ला दिया कर दिया, तन्नै चंदन की चौकी भी दे दी, तुलसा उसके नजदीक बैठ गई करके। भई जिस तरह पे कह दे, हाँ भई जब मौत होवै तो तुलसा की लकड़ी लगवाणी चाहिए, पर भई सूख गई थी तो भी उसको वो भी दे दिया उस ताईं। तो फिर है ना अपणा उसका बोझ हलवा हो गया, बोझ हलवा होए पाछै तो भई वा अर्थी उठ गई। अर जिस तरह भई वा बुढ़िया बैकुंठ धाम को भी चली गई, कृष्ण का कंधा भी। अगर आप चाहवां करां भई आप थोड़ा हम मन लावां, कुछ भी ला ले, अपन विश्वास तो करणा पड़ेगा। अपराध भी होंगे अपणे, प्रारब्ध के अपराध हों भई, अपन दुख सुख भी आवैं, सब कुछ आवै। भई अपन नै सोच कर न्यू नहीं सोचणा चाहिए, भई मेरे साथ क्यों हो गया, भई यो क्यां तै हो गया, भई क्यां तै करां ना करां। भई भगवान नै कहा भई योगी भव, तस्मात् योगी भव। भई अपन किसी न किसी के साथ जुड़ जाणा चाहिए। भई जरूरी नहीं है भई कृष्ण भगवान है, जरूरी नहीं है भई उसका तो, असल में तो मन अर भाव है। भई आप चाहे सीधे सीधे हाथ जोड़ के खड़े हो जाओ, भई भगवान अपणी वा भी स्वीकार करै है। तो आप जिस तरह फिर जै ज्ञान हो गया तो आप जुड़ा भी गए, जुड़ांगे तो भई नाम भी लेवांगे, नाम भी लेंगे तो उसका काम भी करांगे। भई कह दे भई भगवान मेरा यो कर दे, मैया रानी मेरी यो कर दे। भई अपन तो भगवान को नौकर समझ रख्या है। चाहिए तो अपन भई भगवान मैं आपका काम करूँगा, और आपां कहांगे भगवान मेरा यो कर दे, मेरा यो कर दे। तो इस तरह बहना भई जिस तरह भई बुढ़िया माँ के भी उसनै मांगे करे, सेवा करे, तो भगवान अपणा तै दूर कोनी, भई भगवान भी अपणी मनोकामना पूरी जरूर करेंगे। जिस तरह हे भगवान उस बुढ़िया माँ का भी, तुलसी माँ ती पूजदी ओड़ बैकुंठ धाम कै वा गई, कृष्ण का कंधा मिला, भई म्हारी भी मनोकामना पूरी करिए। भई उस बुढ़ी बरगे तो हम बण नहीं सकते, भई क्यों उस बरगी भक्ति हम कर नहीं सकते, जो उनसे भी छोटी मोटी होगी तो जरूर कोशिश करांगे। तो हे भगवान, भई जिस तरह छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणण आले के और दो तुलसा माँ के। तो सारी बहनां नै राम राम। बाहणो, जिस तरह भई कथा बढ़िया लागी हो तो थोड़े बहुत कमेंट करके बताया भी करो, जिनसे बहन सुणै। तो नमस्कार, राम राम।